भेजले बारे साहब संदेशा तीनों सूत्र अपनावे के बा। कहिले गुरु भैया हमरो शिव के गुरु बनावे के बा। भेजले बारे साहब संदेशा तीनों सूत्र अपनावे के बा। तीनों सूत्र अपनावे के बा शिव के गुरु बनावे के बा। तीनों सूत्र अपनावे के बा शिव के गुरु बनावे के बा। मन ही मन में दया मांगी शिव के आजमावे के बा। मन ही मन में दया मांगी शिव के आजमावे के बा। कहिले गुरु भैया हमरो शिव के बनावे के बा। भेजले बाड़ी दीदी संदेश भाई बहन के समझावे के बा। भेजले बाड़ी दीदी संदेशा भाई बहन के समझा के बा। भाई बहन समझावे के बा खर्चा कुछ ना करावे के बा। भाई बहन समझावे के बा खर्चा कुछ ना करावे के बा। शिव गुरु बतिया हमरो रह रह के बतियावे के। शिव गुरु के बतिया हरदम रह रह के आवे के बा। कहिले गुरु भैया हमरो शिव के गुरु आवे के बा। भेजले बड़े गुरु भाई सन सा शिव के नमन करावे के बा। भेजले अरे भाई संदेशा शिव के नमन करावे के बा। शिव के नमन करावे के बा ना कुछ और करावे के बा। चर्चा दाय नमन से प्रणाम करावे के बा। चर्चा दया नमः शिवाय से प्रणाम करावे के बा।